बिग बॉस में हरियाणवी बोली को प्रेजेंट कर रही है सपना चौधरी। आप लोगों की वोट की जरूरत है और विजेता के रूप में, अगर बिग बॉस से भी विजेता के रूप में हमारी बोली की एक बेटी अगर वहां पहुंची है, एक कलाकार वहां पहुंची है, एंटरटेनमेंट आप सबका करवाया, एंटरटेनमेंट आप सबका करवाया और हरियाणवी बोली को जन जन तक पहुंचाने का काम किया है पूरे भारत में। आज डीजे के ऊपर कोई बजता है, किसी का गाना बजता है तो हरियाणवी गाने बजते हैं और उसमें एक बड़ा सहयोग है सपना चौधरी का। उनके लिए आप वूट ऐप पर जाएं, उसको डाउनलोड करें और सपना चौधरी को हर बार नॉमिनेट कर देते हैं, तो आप इतनी ताकत दिखाना कि जितने युवा साथी हैं, वोट करना। किसी को अच्छा लगे, किसी को बुरा लगे, लेकिन सबसे बड़ी बात दोस्तों, एक बता के जाता हूं, वहां बिग बॉस में हरियाणवी बोला, जब भी छो उठे ना, छोरी का छो उठते हैं, हरियाणवी लकड़े है, यानी कि हमारी बोली प्रमोट होने लग रही है। और वहां मांगेराम की रागनी, भगत सिंह, कदे जी घबरा जा बेटा बंद मकान में, कदे जी घबरा जा बेटा बंद मकान में, ये रागनी गा रही है, हरियाणवी गाने उन पर परफॉर्म कर रही है। सलमान खान जैसे महान मेगा स्टार उनके साथ परफॉर्म कर रहे हैं हरियाणवी सॉन्ग पर, उनके साथ परफॉर्म कर रहे हैं हरियाणवी सॉन्ग पर। तो ये एक हरियाणवी बोली को, जिसमें नॉर्थ इंडिया के, दीजिए, एक आपके बीच की लड़की सपना चौधरी आपका मनोरंजन करवाया, वो बिग बॉस में है, आपके वोट की जरूरत है। रोज आपका मनोरंजन मंच द्वारा करवाती थी, आज आपको वोट की जरूरत है और वोट से हम विजेता बनाएंगे। ये एक वूट ऐप पर जाएं, डाउनलोड करें और सपना चौधरी को मत करें, विजेता बनाएं। धन्यवाद दोस्तों, बहुत बहुत धन्यवाद। जय हो, जय हरियाणा, जय।